मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एगो सर्वे मुताबिक शराबबंदी के पक्ष में है 99% महिला त 92% पुरुष। पाकिस्तान के लाहौर में शायर जावेद अख्तर बेखौफ होके कहलका कि मुंबई हमला के आतंकी पाकिस्तान में घूम रहलन है। गृह मंत्री अमित शाह पूर्वोत्तर में कहलन कि हिंसा के घटना 70% तक कम हो गए। अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच मनौलक अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस, जेकर अध्यक्षता आमोद कुमार मिश्र और संचालन राजकुमार जी कैलक। नगर निकाय चुनाव के खिलाफ दायर याचिका सुप्रीम कोर्ट कर देलक खारिज। सरकार खुला बाजार में 20 लाख टन आंतरिक गेहूं बेचत, जेकरा से आटा के बढ़त दाम पर लगाम लगत। 1000 करोड़ कमाए वाला पहला हिंदी के फिल्म हो गया पठान। हैदराबाद में आवारा कुत्ता 4 साल के मासूम के नोच खसोट के जान ले लेलक। ऑपरेशन गोल्डन डॉन के तहत पटना, पुणे, मुंबई सहित कैकन शहर से 101.7 किलोग्राम सोना डीआरआई बरामद कैल। रांची के इटकी इलाका में हाथी 4 गो आदमी के कुचल के जान मार देलक। अमेरिका के साथे रूस परमाणु संधि निलंबित कर देलक। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलका कि रूस यूक्रेन युद्ध के भड़का रहलन है पश्चिमी देश। मंगल ग्रह पर नासा के रोवर 2 बच्छर में खींचल 1.5 लाख तस्वीर। कोरियाई श्रद्धालु बोधि वृक्ष के नीचे विश्व शांति लेल कैलन कामना। जमीन ब्रोकर कटारी के अरुण पासवान के भारत गैस एजेंसी चंदौती भीर गोली मार के हत्या कर देवल गए। बालू उठाव के विरुद्ध इमामगंज में चल रहा अनिश्चितकालीन धरना आखिरकार खत्म कर दिल गए। अब कुछ खेल के समाचार। लद्दाख के पोंगोंग झील पर जमल बर्फ पर आयोजित कैल गेल हाफ मैराथन जे बनेलक विश्व रिकॉर्ड। 150 T20 match खेले वाली बन गलन भारतीय महिला क्रिकेटर हरमनप्रीत। महिला T20 विश्व कप में इंग्लैंड पाकिस्तान के बड़गर अंतर से हरा दिलक। नोवाक जोकोविच स्टेफी ग्राफ के विश्व रिकॉर्ड के कैलन बराबरी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गर्मी तेजी से बढ़ रहा है। 5 दिन में 5 डिग्री पारा ऊपरे चढ़ गए। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।